जे रुद्राक्ष माळ बाहुंगी रे झुलुची ढाळ चंदन कस्तूरी पकाई जल आनी अछु हे भाई बोल बम बोल बम बोल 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 रे बम होई तार बर जाऊछु मंदिर हो धरी पानी भार हो पूजिबा कुहर पाखे जा बापा पीठ को धवलेश्वर पाखे जो भाईना जाऊछु शिव मंदिर शिव नाम गाऊछु कान्हे काउड़ी भार पाखे जो भाईना